शायन ऑनलाइन अकेडमी में तव्हांखे खुश आमदीद कयूं था। जीअं त लास्ट लेक्चर में पाण प्लस साइन माइनस साइन जो यूज़ेज सिखियोसीं, उन वारे सां हिते पाण कुझु क्वेश्चन्स आहिनि जंहिंखे पाण अॼु सॉल्व कंदासीं। सभिनी खां पहिरीं 1/8 माइनस ब्रैकेट -5/8। हाणे मुंहिंजा स्टूडेंट्स जेके आहिनि तक़रीबन इन ॻाल्हि में कंफ्यूज़ थींदा आहिनि त हिन ब्रैकेट जो मतिलबु छा आहे। ही ब्रैकेट या मल्टीप्लाई साइन बोथ आर सेम थिंग। इते 1/8 माइनस -5/8 इट मीन्स ही माइनस हिन सां मल्टीप्लाई बि थिए, हिन खे पाण मल्टीप्लाई बि लिखी सघूं था। माइनस मल्टीप्लाई माइनस मल्टीप्लिकेशन में अगर साइन सेम आहिनि त प्लस ही साइन ईंदी आहे, जेको पाण लास्ट लेक्चर में सिखियोसीं। नाउ 1/8 माइनस इंटू माइनस प्लस 5/8। डिनोमिनेटर्स ॿिन्ही नंबरनि जा सेम आहिनि त हिननि जी LCM बि सेम अची वेंदी। 1 + 5 that is 6/8। सिंप्लीफाई मतिलबु आहे कि जेतिरो थी सघे हिन खे सोल्व कंदा अचो, जे आख़िर में इन खां वधीक सोल्व न थी सघे। 6/8 2 3 6 2 4 8 त पंहिंजो आंसर अची वियो 3/4। Another question we have 99/100 plus 77/100। सभिनी खां पहिरियां विच में मल्टीप्लिकेशन साइन कोन्हे, ब्रैकेट कोन्हे, त पाण हिननि जो सिंपली LCM कढंदासीं। डिनोमिनेटर सेम आहिनि त हिननि जी LCM बि सेम ईंदी। -99 प्लस 77। हाणे हिकिड़े मिन लाइन 100 खे तव्हां साइड ते रखो, पाण ॾे अची वियो -99 प्लस 77। हाणे साइंस डिफरेंट आहिनि त पाण सब्ट्रैक्ट कंदासीं ऐं जेको ग्रेटर नंबर हूंदो उन जी साइन पाण ॾींदासीं। 99 मां 77 विया त पाण ॾे बचा 22। 77 87 97 20 22। ठीकु है, साइन कंहिंजी ईंदी जेको ग्रेटर नंबर आहे, माइनस अपॉन 100। हाणे हिनखे वधीक सोल्व करणु चाहियो था सोल्व करे सघो था टेबल हणी करे, अगरि नथा सोल्व करणु चाहियो त बि इट्स ओके। 2 जो टेबल लॻो 11 टाइम, 2 जो टेबल लॻो 50 टाइम, दैट इज़ -11/50। वन प्लस ब्रैकेट -49/50। हाणे हिते ब्रैकेट आहे त पहिरीं पाण ब्रैकेट खे सोल्व कंदासीं। प्लस इंटू माइनस, ब्रैकेट जो मतिलबु आहे मल्टीप्लाई, साइंस डिफरेंट आहिनि त 1 - 49/50। हिन हेठां कुझु कोन्हे डिनोमिनेटर, सम्झो 1 आहे
ॿिन्हिनि जी LCM बि 50 निकिती। हिन पासे अची वेंदो, 1 जो टेबल 50 ते 50 टाइम लॻो, 50 × 1 50 माइनस 49 दैट इज 1/50। ये क्वेश्चन बाज़ार तमामु ईज़ी लॻंदा आहिनि। सिर्फ़ु पाण खे इनमें प्लस साइन माइनस साइन ऐं किथे ऐड करिणो आहे किथे सब्ट्रैक्ट करिणो आहे उहो पाण खे ख़ाली सम्झणो हूंदो आहे। अगरि उहा शइ पाण खे क्लियर थी वई त पंहिंजे लाइ इहे सिंप्लीफाई वारा क्वेश्चन तमामु ईज़ी लॻणु लॻंदा आहिनि। लाइक वी हैव 3 डिजिट नंबर 1/2 माइनस प्लस 1/5 प्लस 10/11। हाणे सभिनी खां पहिरियां पाण हिन में ब्रैकेट खे सॉल्व कंदासीं। माइनस 1/2 प्लस ब्रैकेट 1/5 प्लस 10। ब्रैकेट में हेॾा का साइन कोन्हे जेका हिन सां मल्टीप्लाई थिए, सिंपली पाण माइनस 1/2 प्लस 1/5 प्लस 10/11। हाणे टिनि जी पाण LCM कंदासीं। सॉरी 2 5 11 2 टेबल 1 5 11 5 टेबल 1 सेम अची वियो 1 11 प्लस 11 जो टेबल लॻो 1 1 1। जॾहिं पाण वटि अगरि जे डिनोमीटर्स टई डिफरेंट आहिनि, माना हिकु जो टेबल ॿिए ते कोन थो लॻे या को बि टेबल कोन्हे जेको ॿिन्हिनि खे लॻे या टिनि खे लॻे, त पाण सिंपली हिननि खे LCM में मल्टीप्लाई करे सघूं था। त हुन में LCM अची वेंदी 2 × 5 × 11 लाइक 10 मल्टीप्लाई बाय 11 दैट विल बी 110। पंहिंजी LCM अची 110। 110 ते 2 जो टेबल लॻो केतिरा टाइम 100 ते लॻो 50 टाइम 110 ते लॻो 55 टाइम माइनस 55 मल्टीप्लाई 155 प्लस 110 ते नंबर लॻो पंहिंजो टेबल लॻंदो 5 जो 100 लॻो 20 टाइम हिन ते लॻंदो 22 टाइम 22 × 1 22 प्लस 11 जो लॻो 10 टाइम 10 × 10 100। हाणे पाण अची पंहिंजी प्लस वारा प्लस करे छॾंदासीं, उन मां माइनस करे सघूं था, को मसइलो कोन्हे। हीअ पाण अची वियो माइनस 55 प्लस 122/110। हाणे 122 मां पाण 55 ॾिसो साइनूं डिफरेंट आहिनि त पाण सब्ट्रैक्ट कंदासीं ऐं सिग्नेचर पाण साइन ॾींदासीं पाण ग्रेटर नंबर जी। ग्रेटर नंबर आहे पंहिंजे प्लस जो त प्लस जी साइन ॾियूं या न ॾियूं इन जो को फ़र्क़ु कोन पवंदो आहे। 122 माइनस 55 दैट इज 12 मां 6 5 विया बचा 7 11 मां 5 विया बचा 6 0 67। ही थियो पंहिंजो आंसर।
1/5 minus 3/20 सिंपली माइनस आहे ब्रैकेट वग़ैरह कुझु कोन्हे त पाण डायरेक्ट LCM कंदासीं LCM निकिरींदी 20 ते 5 जो टेबल लॻो 4 टाइम 4 into 1 4 minus 20 ते टेबल लॻो 20 1 टाइम 1 to 3 3 that is 1/20 answer. Thank you.